नमस्कार दोस्तों, मैं राइटर संजय सांवरिया आप सब कोई ला अपन यूट्यूब चैनल सॉन्ग राइटर tips में बहुत बहुत स्वागत करत हूँ। दोस्तों, जय श्री राम, गुड मॉर्निंग, गुड नाइट। आप मन जितना टाइम देखत, सुबह देखत हो तो गुड मॉर्निंग, रात के देखे तो गुड नाइट है, दोपहर में देखे तो गुड इवनिंग है। दोस्तों, मोर यूट्यूब चैनल में एक वीडियो डाले रहे, भोजपुरी वीडियो। ओमा हमर एक छत्तीसगढ़ के भाई ह कमेंट करिस कि भैया, छत्तीसगढ़ी गाना लिखे के, छत्तीसगढ़ी गाना में एक ठा सैड सॉन्ग लिख के बता ना अच्छा सही। ऐसे कहिस हे, त एक दो दिन अब गाना बनात लगिस हे। तो भाई बर मैं एक ठा छत्तीसगढ़ी गाना लिखे हवं, ओला अपन चैनल में डालत हूँ संगी हो। आप मन बताओ कैसे हे तेला, अभी तो आप मन के बीच में लिख के बताहा, तो गाना के मुखड़ा भी बताहा। देखा, मैटर ऐसे बनाए हव, काय गाना तो मैं पहली के बनाए हव, तब तो वीडियो बनाए पाहन भैया। तुरंत वीडियो बनाहा, गाना बनाहा तो उतना मज़ेदार नहीं आवे। एक नाम से पहली गाना बनाए रहिथव, ओकर बाद वीडियो ल बनाथव। त मुखड़ा ल मैं ये प्रकार से लिखे हवं, गाना ये प्रकार से आवे, एक स्टोरी बनत गाना म कि लड़की लड़का मया पीरित करत रिहिसे, त लड़की ह छोड़ के शादी करके चल दिस। त लड़का ह ओला गाना के भाव म कहत हे कि तोर बिन मैं मर जहाँ, कि तोर सुरता मोर जान लेके चल दिही। ये टाइप मैटर म कहत हवय। त वही ला गाना के भाव म लिखे हवं। त कैसे लिखे हवं, ये लिख के बतात हं। सुन रे बेवफा सनम, देहे ऐसे जखम। अब जख्म म तो काय आधा ख रहिथे, लेकिन ये जखम बोलत ना मैं ह। एला दो बार कर देत हवं, काय डमी देवो ततका टाइम लिखा रही तो अच्छा है ना। कोनो, देखिए भाई, चांटा मन रेंगत हे। कोनो दवाई म ठीक नइ हो पाही रे। ठीक है, का कहत हे, सुन रे बेवफा सनम, देहे ऐसे जखम, कोनो दवाई म ठीक नइ हो पाही रे। तोर सुरता मोर जान लेके जाही रे। ये हमन के मुखड़ा है, अंतरा लिख लेता, तेकर लेके गाना के डमी लगा के बताहा आप मन ला। अंतरा का लिखत हन? काय के डमी लेके गाना असन गाहा त अच्छा लगी नहीं भैया। पहली मुखड़ा लगा दे, तेकर ले अंतरा ला आखिरी में गाहा, तेकर ले अलग-अलग कर देता। संगे संग जिए मरे के खाए रहे किरिया। संगे संग जिए मरे के खाए रहे किरिया। सात जनम ले कहे रहे नइ जावंव दूरिहा। ठीक है, संगे संग जिए मरे के खाए रहे किरिया, सात जनम ले कहे रहे नइ जावंव दूरिहा। देहे मोला रे धोखा, देहे मोला रे धोखा, बनाए दूसर ला डौका। ठीक है, देहे मोला रे धोखा, बनाए दूसर ला डौका। चल देहे तैं बिहाव रचाई रे, रचाई रे। तोर सुरता मोर जान लेके जाही रे। त इला गाना हे संगी हो, तब कैसे गाबो? आप मन ला मैं गा के बतात हवं एकर डमी ना। सुन रे बेवफा सनम, देहे ऐसे जखम। सुन रे बेवफा सनम, देहे ऐसे जखम, कोनो दवाई म ठीक नइ हो पाही रे। तोरी सुरता मोर जान लेके जाही रे, तोरी सुरता मोर जान लेके जाही रे। अंतरा हे। संग संग जिए मरे के खाए रहे किरिया, सात जनम ले कहे रहे नहीं जावं दूरिहा। संगे संग जिए मरे के खाए रहे किरिया, सात जनम ले कहे नहीं जावं दूरिहा। देहे मोला रे धोखा, बनाए दूसर ला डौका। देहे मोला रे धोखा, बनाए दूसर ला डौका। चल देहे बिहाव रचाई रे, तोर सुरता मोर जान लेके जाही रे, तोर सुरता मोर जान लेके जाही रे।